ज्योति। अरे तुम कितनी अच्छी, तुम कितनी प्यारी हो जी। तुम भी कितने अच्छे, कितने प्यारे हो ज्योति। सुनते हो जी? सुनाइए ना। मेरे तो जी चाहते मैं आपके साथ अभी चले जाऊं जी। तो चलो ना मेरी जान। ले जाने के बाद तो धोखा तो नहीं दोगे ना? नहीं देंव रे पगली। मैं आपके साथ जरूर चलूंगा जी। चलो ना ज्योति। सुनते हो ज्योति? हाँ जी। तोला कइसे लागत हे? तोला कइसे कहंव राजा, मोला परदेसी लागत हे। सुनत हो राजा? हाँ ज्योति। तोर मोर मुलाकात होहे जोड़ी। अच्छा। तब ले मोला खाय ल भाय, न मोला पिये ल भाय। अच्छा। खाथों तहन भूख नी लगे, अउ सुतथों तहन मोर नींद पर जाथे। अच्छा ज्योति। तोरे सुरता आथे राजा। अरे पगली, तो एक ही मुलाकात में ऐसे करोगे तो कैसे बनेगा ज्योति? का करबे सुनते हो जोड़ी? अमर? हाँ ज्योति। अजी, इस मुलाकात का क्या होगा जी? इस मुलाकात का मुझे पप्पी चाहिए ज्योति। तुम कोई पप्पी की मांग करती हो ना? हाँ। तुम तो जी चाहे ले सकते हो जी। दोगे ना मेरी जान? लोगे ना जी? दे दो मेरी जान। ले लो ना अमर। क्यों नहीं लिया जाएगा? सुनते हो ज्योति? हाँ जी। हम दोनों बहुत कुछ बात कर ले ज्योति। सही बात है। ऐसे में जाने को लेट होही ज्योति। हाँ। तो हमारे पहला मुलाकात का क्या होगा जी? क्या होगा जी? हमके किस चाहिए जी। ये दाई, तुम तो एक किस कहते हो राजा। जी। मैं तो तुमको 22 किस देने के लिए तैयार हूँ। अच्छा, तो ठीक है ज्योति, दे दो ज्योति। ले लो ना, ये ले। अरे मैं सोच रहा हूँ ज्योति के साथ बात करूँ करके, ये पागल किधर से आ गया? ये रे, अरे। माँ कसम, ये टूरा आरुग जी छुट्टा हे रे। कइसे रे? धन तो मोर गाल ल अइसे टेड़गा करे हो। हाँ। नी ते चूम चूम के आधा कर डारे। त कइसे लागिस रे? मोला तो हाड़ा हाड़ा रे। हाड़ा में झपाबे त हाड़ा हाड़ा नी लागी रे। अउ तोला कइसे लागिस रे? मोला रे। हाँ। मोला तो गुदु गुदु रे। नी पाय, नी पाय, नी पाय। बइठ, बइठ, तेकर बइठ। सुनते हो ज्योति? हाँ, अमर। हम दोनों बहुत बड़े धोखा खाए ज्योति। जी। अब मैं सोच रहा था हम दोनों आपस में बात करें करके। हाँ, ज्योति। अमर। सुनते हो ज्योति? सुनाइए ना। हम दोनों बहुत कुछ बात कर ले ज्योति। हाँ। ऐसे में जाने को लेट होही ज्योति। अरे तुम जाने की बात करी अमर। बिल्कुल ज्योति। लेकिन कब मिलोगे अमर? अच्छा, तुम मिलने की बात करते हो? हाँ। मिलेंगे फिर इसी जगह मिलेंगे ज्योति। हाँ ज्योति। तो जाते वक्त सुनते हो अमर? सुनाइए ना जी। सुनिए ना जी। ओ जाने वाले, लौट के आना, ओ जाने वाले, लौट के आना, वादा भूल न जाना, वादा भूल न जाना, ओ जाने वाले, लौट के आना, ओ जाने वाले, लौट के आना, वादा भूल न जाना, वादा भूल न जाना, वादा भूल न जाना, वादा भूल न जाना, वादा। अरे वो मैडम चौराहा। जी। ऐसे कौन सी बात का खुशी न दाऊ जी, एक से एक हीरो हीरोइन आए थे। कौन हीरो हीरोइन आए थे? मंदाकिनी आई थी, खुशबू आई थी, यहू मन रिहिस, वहू रिहिस, यहू रिहिस, महू रिहिस। अरे वो, मैंने कहा था। अरे वो हम नाच गाने डांस में भूल गए यार। भूल गए। कौन सी तारीख है? आज तो 12 तारीख है। हमने बुद्धूराम को डेट दिया, 12 तारीख को तू पैसा लाना, ऐसा कर। जी। कोई नजर नहीं आ रहा, लगता है बुद्धूराम भूल ही गया है। भूल गए। चलो चलते हैं उसका मकान। चलिए। दाऊ जी। क्या है बेटा? मोला छुट्टी चाहिए रे दाऊ जी। किस बात के लिए यार? ओ दाऊ जी, आप ला बता रहे हों ना। अरे मैंने भूल ही गया हूँ। अरे मोर यहाँ बाई के डिलीवरी है दाऊ जी। वो हाँ, डिलीवरी है। जा बेटा, जा बेटा, निपटा, निपटा। चलो चलते हैं बुद्धूराम के घर। यही है बुद्धूराम का यही मकान है। अरे मकान तो बहुत अच्छी बनाए हैं। बहुत अच्छे। और किसके पैसे बनाए हैं? हमारे पैसे बनाए हैं। जी। ऐसा हम काम नहीं चलेगा। नहीं चलेगा। चलो बुद्धूराम का घर अंदर घुस जाता है। रुपये रकम धरे ना तो क्या? चलो घुस जाते। अरे वो बुद्धूराम। जय राम दाऊ जी, जय राम करने के काबिल नहीं है बुद्धूराम। लगता है तुम भूल ही गए हो। नहीं भूला। कौन सी तारीख है? तारीख तो मोला मालूम मैंने एक महीने के लिए पैसा दिया था बेटा। जी। लाओ पैसे लाओ बुद्धूराम। दाऊ जी, कल बैंक गए रहेंव दाऊ जी, पैसा नहीं निकाल पाहूं दाऊ जी, मोला 2 दिन के मोहलत दे दाऊ जी। बुद्धूराम, मैं तुम्हारे कहनी सुननी नहीं बेटा, पैसे देने आ पैसा। बुद्धूराम, पैसा दो बेटा। दाऊ जी। तुमन अइसन मार मरदन काबर करथो दाऊ जी? हमन तुंहर पैसा ल खाके नी मेटन, हमला 2 दिन के समय दे देव दाऊ जी, हमन तुंहर पैसा ल तुंहर बुद्धूराम। हाँ दाऊ जी। ये केस का बदला गंजी बर्तन नहीं है बुद्धूराम। हाँ दाऊ जी। पैसे के बदला पैसे, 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 बुद्धूराम। काबर करत हो दाऊ जी? दाऊ जी, मारे पीटे पैसा नहीं दाऊ जी। शमशान घाट का मुर्दे, खड़े खड़े क्या सोच रहे हो? हमारे खाते लाओ, इस कमीने कुत्ते से दस्तखत ले लो। नहीं दाऊ जी। हो गया, दस्तखत दे दिए। हाँ, हाँ, हाँ। बहुत अच्छा किया बुद्धूराम। मैंने उसी समय बोला, बुद्धूराम, हाँ, दाऊ जी। तुम्हारे जमीन को मेरे हवाले कर दो, मेरा से जितना पैसा लेना है पैसा ले लो, बोला। हाँ, दाऊ जी। आया मौका बेटा। हाँ। बुद्धूराम। हाँ, दाऊ जी। मैंने बेटा, पैसा देना है या इज्जत बचाना है तो लाओ इसी समय बेटा। नहीं, नहीं। अगर नहीं तो मैं वो हाल करूंगा इस गांव में, इस मोहल्ला में मुंह दिखाने का। नहीं, नहीं, नहीं। तुमन अइसन पाप काबर करत हो दाऊ जी? हमन भले गरीब हवन, लेकिन तुंहर पैसा ल खा के नहीं मेटन। हट जाओ मेरे सामने से, रास्ता साफ कर दो। मरने आई है क्या सामने? ये कौन है बुद्धूराम? ये मोर धर्म पत्नी। ये तुम्हारा धर्म पत्नी है। तुम्हारा धर्म पत्नी पैसा के लिए नहीं आए थे, पैसा के लिए तुम आए थे। हाँ, दाऊ जी। क्या पैसा दे सके करे? देहूँ दाऊ जी। हाथ जोड़। देख, तुमन अइसन बात कर, तुमन अइसन मत करो दाऊ जी। अच्छा, भीख मांग रहे हैं ना, तुम्हारा स्वामी का जान का भीख मांग रहा है। अरे दाऊ का फर्ज बनता है भीख देने का। ऐसा ना मारूंगा कमीने कुत्ते, माछी मारे हाथ गंदा वाले दाऊ को। अरे हमारा काम कामयाब हो गया। हो गया। हमारा पैसा वादा हो गया। हो गया। अरे चलो चलते हैं हमारे महलों में। चले। मरने दो साले। मरने दो। चलो चलते हैं। चले। उठ जा सियान। वाह, दाऊ जी। उठ जाबो। वाह, दाऊ जी। अरे मोर जैसे गरीब आदमी मार के ते का उन्नति कर लेबे दाऊ जी? मैं तो खुदे मरहा आदमी हूँ दाऊ जी। वो दुनिया जानथे, मोर गांव जानथे दाऊ जी। आज 500 के जगह में 100 बढ़ा के आज 5000 बना दे दाऊ जी। मैं तो खुदे अनपढ़ आदमी हूँ दाऊ जी, लेकिन वो छक छैया दाऊ जी, कब पलट जाही कोई ठिकाना नहीं दाऊ जी। ये अमर के माँ। का होगे सियान? ओकरे बर मैं तोला कहे वो, अरे बड़े आदमी करे ले पैसा नहीं लानन वो, ना जाने नहीं दे सको का कर दिन का कहिके। दे डार वो सियान के देखे। मैं ह का जानो सियान ए दाऊ ह अइसने करही कहिके वो। अब तो यही में रह रहा, मैं जाके अपन गांव के पटेल भैया के अपन समस्या ल बताहूं। अरे कोई रास्ता बताही तो ठीक है, अउ नहीं तो हमर मन के तो मरना दिखते छे अमर के माँ। ले जाओ सियान। ये पटेल भैया, पटेल भैया, हवस का? हाँ, कोन गा? मैं बुद्धू राम हूँ भाई। हाँ। भैया। का बात है बुद्धू राम? मोर कर बहुत पाँव परत हूँ भैया। हाँ। अरे मोर कर ऐसे समय आहे गा। हाँ। ये हमर गांव दाऊ जी आय तेला जानते अच्छा। हाँ, हाँ। ओकर कल मैं 500 रुपया ला रहे हूँ भाई। हाँ। ब्याज में। हाँ। 500 ला रहे हूँ भैया। हाँ। ते में 100 बढ़ा के 5000 बना दिस गा। हाँ। मैं गरीब आदमी दे नहीं सके हूँ भाई। हाँ। आज मोर खेती बाड़ी घर द्वार ल अपन नाम कर लिस गा। हाँ। अब मोला मार के घर से बाहर कर दिस भैया। बुद्धू राम। हाँ भैया। ये बहुत बड़े अन्याय है बुद्धू राम। हाँ। आज गरीब ला गरीब नहीं जानिस दाऊ ह। नहीं जानिस भैया। कर्जा म तोला 500 रुपया दिस। हाँ। 100 बढ़ा के 5000 रुपया। 5000 बना दिस भैया। ये बहुत बड़े अन्याय है बुद्धू राम। हाँ। चल हमन एक काम करथन। का काम है भैया? थाना में जाबो, थाना में रिपोर्ट कर देबो। थाना जाबो? हाँ। चल भैया। चल। चल, चल दादा। चल भैया। चल। अच्छा हवलदार, थाना में अच्छा ढंग से ड्यूटी करना। ठीक है साहब। पिछले बार तेरे लापरवाही से दो कैदी भाग गए थे। ठीक है साहब। इस बार ऐसे गलती नहीं करना बेटा। ये बार नहीं करेंगे साहब। हमारे लिए कुर्सी लगाओ। ठीक है साहब। हम अंदर में फाइल चेक कर रहे हैं। हाँ साहब। बाहर में अच्छा ढंग से ड्यूटी करना। चल बुद्धू राम, बुद्धू राम। चल, चल भैया। साहब करा एकदम बिल्कुल साफ साफ बोलबे। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ भैया। अरे मैं गरीब आदमी कभी झूठ नहीं बोलूंगा। ठीक है, बाहर में ड्यूटी करो। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार साहब। कहाँ के रहने वाला हो? ये पांगरी के साहब। पांगरी के रहने वाला हो? रिपोर्ट दे बर आहन साहब। रिपोर्ट लिखवाने आए हो? जी साहब। अरे, तुम्हारा नाम क्या है? बुद्धू राम है साहब। बुद्धू राम नाम है? हाँ साहब। हाँ, बताओ, किस लिए रिपोर्ट लिखवा रहे हो? साहब, वो हमर गांव में एक झन दाऊ आहे साहब। अच्छा। ओकर करा ले मैं 500 रुपया ब्याज में लाय रहेंव साहब। एक शून्य बढ़ा के 5000 बना दिस साहब। एक जीरो लगा करके 5000 बना दिया। जी साहब। हाँ, पैसा मैं दे नहीं सकेंव साहब। हाँ, हाँ। आज मोला मार के घर से बाहर कर दिस। अच्छा। अउ मोर खेती बाड़ी घर दुआर ला अपन नाम कर लिस साहब। खेती बाड़ी को भी अपना नाम कर लिया? जी साहब, साथ में पटेल आहे साहब। हाँ, नमस्कार। अच्छा, नमस्कार। आप पटेल हो? हाँ। क्या बुद्धू राम बोल रहा है, बिल्कुल सही बात बोल रहा है? बिल्कुल सही बात है सर। अच्छा। देखो साहब, हाँ। ये हमारे दाऊ जी के बारे में, हाँ। अच्छा से अच्छा उसके लिए कार्रवाई करना। हाँ, हाँ। काबर कि दाऊ जी ला इतना तड़फा तड़फा करके ओकर पूरा जायदाद ला लूट ले हे साहब। देखो पटेल साहब, जी। हम उस दाऊ जी के लिए ना, हाँ। बहुत ज्यादा से ज्यादा कार्रवाई करेंगे। हाँ। बुद्धू राम। जी साहब। इसमें दस्तखत करो। साहब, हाँ। मैं पढ़े नहीं हूँ साहब, अंगूठा छाप हूँ साहब। पढ़ा लिखा नहीं है। हाँ साहब। इसीलिए आपको बुद्धू बना दिया, बुद्धू राम। का पता साहब। पहले साक्षरता अभियान खुला था, उसमें जाता तो अभी इसमें दस्तखत करने का काबिल हो जाता। वो समय एकर स्थिति बहुत गंभीर था साहब। अच्छा, हाँ। स्थिति गंभीर था। गरीबी रहिस साहब। ठीक है बुद्धू राम। हाँ। अंगूठा दिखाओ। ले साहब। यहाँ लगाओ। ले। पटेल साहब। हाँ। गवाह के लिए यहाँ पर दस्तखत करना पड़ेगा। ठीक है पटेल साहब। हाँ। आप गांव में जाना, जी। गांव के आदमियों को, हाँ। वार्ड पंच, सरपंच को, जी। इकट्ठा करके रखना। हाँ। हम बड़े साहब के साथ, बिल्कुल, जल्दी आ रहे हैं। हाँ, बिल्कुल सर। जाओ पटेल साहब, जाओ। साहब। क्या बात है हवलदार? रिपोर्ट आया है सर। अच्छा, एक रिपोर्ट आया है। पांगरी का है सर। कैसा रिपोर्ट है, सुनाइए। ये बुद्धू राम नाम का आदमी है। अच्छा, बुद्धू राम। दाऊ जी के यहाँ से 500 लाया था सर। 500 लाया था। उसमें दाऊ जी ने एक जीरो लगाकर उसको 5000 5000 बना दिया। उसका जमीन जायदाद को भी अपना नाम कर लिया सर। उसको अपने नाम कर लिया है। हाँ सर। देखो हवलदार, हाँ। हमारा थाना में पहले बार ऐसे केस को सुनने को मिल रहा है यार। हाँ सर। देखो, हमारे पास टाइम, गाँव में फौरन पहुँचते हैं। चलो सर। चलो चलते हैं। अच्छा, यही गांव है? यही गांव है सर। देखो हवलदार, यहाँ पहुंच, लेकिन एक भी आदमी दिखाई नहीं रहा यार। बुलाना पड़ेगा सर। पकड़ के लाओ उस आदमी को। ठीक है साहब। ठीक है, जाओ, और साथ में ही लाना। ओ बुद्धू राम। जी साहब। बड़े साहब आया है, चल आपको बुला रहा है, चलो। अच्छा, नमस्कार, नमस्कार। नमस्कार साहब, नमस्कार। आप हो बुद्धू राम? जी साहब। रिपोर्ट लिखवाने आप आए थे? जी। किसके बारे में रिपोर्ट लिखवाए हो? वो दाऊ जी के बारे में साहब। अच्छा, दाऊ जी के बारे में। हाँ साहब। हवलदार, एक काम करो, जाओ, दाऊ जी को पकड़ के लाना। ठीक है साहब। ठीक है, जाओ, तुरंत साथ में ही लाना। अरे वो, ओ दाऊ जी, दाऊ जी। कोन अस वो बसंती? अच्छा, आ बेटा। ओ नमस्कार साहब, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। क्या मैं बसंती लगता हूँ रे? नहीं, वो धोखा हो गया ना साहब। धोखा हो गया? वो का है ना साहब, हाँ, हाँ। एक बसंती नाम के लड़की हमर दाऊ घर काम करत रहिस। अच्छा, अच्छा। अउ ओकर सन मोर सेटिंग रहिस। सेटिंग था। ओकरे भोरहा में तोला कहि पारेंव साहब। अच्छा, तुम्हारा दाऊ कहाँ है? दाऊ जी अंदर है ना। अंदर है? अंदर। बुला हरामखोर उसको। दाऊ जी आहे। अरे कौन आया है? तोर अरे मौसा। सर, नमस्कार सर। नमस्कार, नमस्कार। कैसा आना हुआ सर? बस घूमते घामते आपके गांव में आए हैं। मेरे गांव में आए हो? हाँ। चलो होटल में चाय पी लेते हैं सर। अरे होटल में कहाँ जाएंगे? जी। हमारा बड़े साहब ना पटेल के यहाँ आया है। अच्छा। आपको बुला रहा है। मेरे को बुला रहे हैं? चलो, चलो। चलो चलते हैं। चलो। ओ सर, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अच्छा, आप हो दाऊ जी? जी सर। वो बुद्धू राम, यही दाऊ जी है। अच्छा, इनके यहाँ से पैसा लाए थे? जी साहब, मैं 500 रुपया लाय रहेंव साहब। 500 रुपये लाए थे। एक शून्य बढ़ा के 5000। 5000 बना दिया। पैसा मैं दे नहीं सकेंव साहब। ओ। आज मोला मार के घर से बाहर कर दिस। बाहर कर दिया। अउ मोर खेती बाड़ी घर दुआर अपन नाम कर लिस। अपन नाम कर लिया। जी साहब। क्यों दाऊ जी? जी सर। जो बुद्धू राम बोल रहा है, सच बोल रहा है? झूठ बोल रहा है सर। अच्छा, बुद्धू राम झूठ बोल रहा है। मैंने इसकी गरीबी दूर करने के लिए एक महीने के लिए पैसा दिया था सर। एक महीने के लिए पैसा दिया। ब्याज मुद्दल से 5000 बन गया। 5000 बन गया। बुद्धू राम ने झूठ बोला है सर। देखो बेटा बुद्धू राम। जी साहब। जो भी बोलना बेटा, सच सच बोलना। गरीब आदमी कभी जीवन में झूठ नहीं बोलता। कभी झूठ नहीं बोलते। हाँ साहब। जब इनके घर में पैसा लेने गए थे, इनके घर में कौन कौन था? दाऊ जी ओकर मुनीम रहिस साहब। दाऊ जी उसका मुनीम था। हाँ साहब। ठीक है, हम पहले मुनीम से बयान पूछ लेते हैं। हवलदार, पहले मुनीम से बयान पूछो। ठीक है साहब। ठीक है, पूछ लो। क्या खिच खिच लगाया है रे? ओ का हे ना साहब। हाँ। मोला हेचकी आवत हे। हेचकी आ रहा है? मोला पानी मिलही नहीं साहब? अरे पानी मिलेगा, सब मिलेगा बेटा। पहले मेरे प्रश्न का उत्तर देना। जी साहब। दाऊ जी के यहाँ गया था? गे रहेन, गे रहेन, गे रहेन। अच्छा, अब बुद्धू राम आया था ना? आया था साहब, आया था। बुद्धू राम को कितना पैसा दिया? 5000 दिया था साहब। 5000 दिया था? जी। हरामखोर, झूठ तो नहीं बोल रहा है? जिंदगी में सच नहीं बोले हँव, का झूठ बोलहूँ साहब? देखो दोस्तों, ये जिंदगी में कभी सच नहीं बोला है, तो अभी कहाँ से? Yes sir. हरामखोर। बतावत हँव साहब। कितना दिया था? 500, 500। 500 दिया था? जी साहब। उसमें एक जीरो बढ़ाने के लिए किसने बोला रे? वो लमगोड़वा दाऊ साहब। दाऊ जी ने बोला है। यहीं पे खड़े रहना बेटा। जी। यहाँ से हिलने का भी कोशिश किया ना, हाँ, हाँ। इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, तुम्हारा नानी याद आ जाएगा बेटा। माँ कसम, एक ठा मच्छर ला नहीं कूदाँव। यहीं खड़े रहना। जी। अच्छा हवलदार, पता चल गया? हाँ, हो गया। क्या बोला उसका मुनीम? उसका मुनीम बोलता है साहब। हाँ। दाऊ जी ने एक जीरो लगाने के लिए बोल दिया और मैं लगा लिया बोल। अच्छा, 5 रुपए में एक जीरो लगाकर उसे 5000 बना दिया। ये है दाऊ जी का काम। हाँ साहब। क्यों दाऊ जी? जी सर। जो तुम्हारा मुनीम बोला, सच बात है? सच बात तो है सर। पर ये छोटी बात को लेकर क्यों चल रहे हैं सर? तुम्हारा छोटी बात है। आप जैसे पुलिस वाले मेरे गांव में कितनों आए, कितनों चले गए। चले गए होंगे बेटा। लगता है एरिया में आप नया आए हो सर। बेटा, ये एरिया में नया आया हूँ, समझ गए। आप भी बाल बच्चा वाला होगा सर। ले रे मेरे से 1 लाख रुपए, 9 2 11 सर। अब ऐसा डरा जाता है बेटा, हम पैसा लेने वाला नहीं, समझ गए। तुम जैसे कमीने को गिरफ्तार करना है। हवलदार, दोनों को हथकड़ी लगा, ले चलते हैं दोनों को थाना। लगा हरामखोर को हथकड़ी। नीला दुपट्टा कुर्ती के रंग लाल, कुर्ती के रंग लाल। त एले। तोरे घर ला बनाहूँ अपन ससुराल, अपन ससुराल, एले। त एला पहिर ले। ए साहब। हाँ, हाँ। भारी समझदार हो साहब। अच्छा, अच्छा। एक नंबर मोर बर चूरा लेके लाने हो। हरामखोर, ये मेला मंडई का चूड़ा समझता है रे? त ये का हे? पागल, ये हथकड़ी है बेटा, हथकड़ी। ये कैसे करबे? एमे खुसेर। काला खुसेर? हाथ ला खुसेर ना जी। ये दे। खुसर गे, अब जा। कहाँ जा? चल बेटा, चल, अब जेल जाना है तेरे को। जेल? जेल जाना है तेरे को भैया। हाँ, हाँ, हाँ। लगा हरामखोर को हथकड़ी। ए साहब, ये पैसा ल धर अउ छोड़ दे न साहब। हरामखोर हम लोगों को घूस देना चाहता है, रिश्वत देना चाहता है। पैसा दे रहा है। जनता, गरीब लोगों का पैसा लूट लूट करके इकट्ठा किया है हरामखोर। हरामखोर, इसको रखो। चलो उधर चलते हैं, ले चलते हैं। ए साहब। क्या है बे? मोला थाना लेगत हो साहब। अबे थाना ले जा रहे हैं रे। एक काम करतेव का साहब? क्या काम करेंगे रे? मोला थाना म कतिक दिन ले राखहू, कतिक दिन ले नहीं साहब। कोई पता नहीं बेटा। एक काम करो साहब। क्या काम करेंगे रे? मोर मौसी नहीं त मोर बड़े दाई ले कन जाके बता देतेव साहब। अच्छा, क्या बताना है रे? मैं सुतथों ते खोली मोर एक ठा चिरहा चड्डी तेला जोर दिही। अबे पागल! अबे तू चिरहा चड्डी पहनेगा बे? मैं थाना में जाहूँ, काला पहनहूँ साहब? थाना में चल, तेरे लिए नया ड्रेस दिलाएंगे रे। ले चलो। चल हरामखोर। चलो सर। चल हरामखोर। इच मौका हे बेटा, भगाना हे ते भगा जा, नी ते थाना में लेगही, यहाँ लंबा लंबा के भुसड़ी चबवाही। मैं नी रहँव, अभी में कोई नी देखत हे, भगा जाना चाहिए। पागल, कहाँ भाग रहा है बे? मरना है जीना है बे? जीना है साहब। जीना है तो कहाँ भाग रहा है इधर बे? ये तोर बंदूक के गोली के मारे साहब, मैं नड्डा म खुसर के मर जाहूँ। पागल, कुछ भी रहा बोलता है साला। देखिए बाबूजी। हाँ बेटे। तुमने इतनी बड़ी गलती कौन सी की है बाबूजी? गलती तो वो है बेटा। हाँ बाबूजी। गाँव में गरीब बुद्धूराम थे बेटा। जी बाबूजी। मेरे पास से एक महीने के लिए पैसा ले गया था। हाँ बाबूजी। बुद्धूराम ने पैसा वापस नहीं किया बेटा। जी बाबूजी। तो मैं पैसे के बदले उसका जमीन, जायदाद, मकान अपना कब्जा कर लिया। हाँ बाबूजी। कब्जा करने के बाद बुद्धूराम ने थाना पर रिपोर्ट कर दिया बेटा। जी बाबूजी। रिपोर्ट करने के बाद पुलिस वाले आकर मुझे हाथ में हथकड़ी लगाकर घसीटते जेल ले जा रहा है। इसी का नतीजा है बेटा। ठीक है बाबूजी। हाँ बेटा। तुम तो इतनी बड़े गांव की इतनी बड़ी दाऊ हो बाबूजी। हाँ बेटी। तुमने इतनी बड़ी अन्याय किया बाबूजी। धिक्कार है तुम जैसे बाबूजी को। अरे तुम मुझे घायल क्या करोगे? घायल तो तुम खुद ही हो चुके हो। हाँ लड़की, औलाद औलादे रहना। देखिए साहब। ऊंची आवाज ना बोलना। क्या बात है? नहीं तो मैं तेरा गले दबा दूंगा मैं। देखिए साहब, ये मेरे बाबूजी हैं साहब। अच्छा, तुम्हारा बाबूजी है? जी साहब। तुम इसका लड़की हो? जी। देखो लड़की, हाँ साहब। तुम्हारा बाबूजी बहुत बड़े मुजरिम है। हम उसे थाना ले जा रहे हैं। ऐसा ना करो साहब, देखिए साहब, मैं अपने बाबूजी के लिए जितना चाहो उतना पैसा देने के लिए तैयार हूँ। लड़की, पैसा की बात मत करो, हम पैसा लेने वाले में से नहीं। हवलदार, ये दाऊ जी का लड़की है, इसका साइन ले लो, उसके बाद चलते हैं। ले लो इसका साइन। ओ लड़की। क्या साहब? दस्तखत करबे साइन? साइन साहब। करबे साइन तभे तो भरबे फाइन। जी साहब। हो गया। अच्छा, हो गया। क्या नाम है लड़की का? लड़की का नाम ज्योति है सर। ज्योति है। जी सर। अच्छा, अच्छा, एक चीज मुझे याद आ रहा है यार। क्या है सर? अरे, हम जिस कॉलेज में पढ़ते थे ना, हाँ, हाँ। तो एक लड़की का भी नाम था ज्योति यार। अच्छा। हो सकता है तो वही ज्योति नहीं हो सकता है यार। पता करके देख लो सर। ठीक है, पता लगा लेते हैं। ठीक है। सुनते हो लड़की? क्या साहब? मुझे पहचानते हो? क्या साहब, आप पहचाने की बात करी? तुम तो इतनी बड़ी खाकी वर्दी में हो साहब, मैं आपको नहीं पहचान सकती साहब। अच्छा, मैं वर्दी में, इसलिए आप नहीं पहचान रहे हो। ठीक है, आपको परिचय बताऊंगा तो पहचानोगे। जी साहब। अरे, मैं अमर हूँ ज्योति। अमर। जन्म की रहे पागल लड़की। अउ जय हो गौंटिया, जय हो तोर बाटे। पागल कमीने ने उसको खुशी मना रहा है। सोच ले बेटा, कभी नहीं आता है। और कमीने तो उसका खुशी मना रहे। दाऊ को आत्मा को जला रही रे कमीने। ए कहीं कर, तोर लइका हे, मोर लइका थोड़े हे। देखिए अमर, क्या बात है तुमने ज्योति? मुझसे वादा किया था ना अमर? हाँ ज्योति। जब हमारी दोनों की मिलन होगी तब तेरी अधूरी मांग पूरी करूंगी। अच्छा। देखिए ना अमर, आज तुम्हें अच्छा मौका है अमर। हाँ, आज हाँ। मेरी बाबूजी के सामने इस वक्त मेरी अधूरी मांग पूरी करनी होगी अमर। ठीक है ज्योति, अरे मैंने तो वादा किया था, उसको तो निभाना पड़ेगा। जी अमर। खैर कोई बात नहीं, हम दोनों आपस में शादी कर लेंगे। हाँ अमर। हवलदार। हाँ साहब। अरे एक पंडित का व्यवस्था लगा सकते हो? कहाँ पंडित के व्यवस्था करबे साहब? हाँ। वो मुनीम है ना, हाँ। वो मुनीम पंडित का काम कर चलो ठीक है, उसको बताओ, तैयारी करेगा। अरे वाह मुनीम। जी साहब। ये साहब लोगों का शादी निपटाओ। इकर मन के शादी? शादी करो। मैं अभी शादी करत हूँ। हाँ, चलो, सामने खड़े हो जाओ। चलो। ए गुड्डी, ए हार ला धर। ए गुड्डू, ए हार ला ते धर। अब तुहर मन के शादी होथे। जैसे मोर मंत्र खतम होही, हार ला एक में एक डाली डाला होना है। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, नोनीच नोनी होबे दुआ है हमारी। ये पहला अध्याय, अब दूसरा अध्याय चालू। ओम जय कबरी छेरी, स्वामी जय कबरी छेरी, डार ला खाथे, पान ला खाथे, हगथस लेड़ी लेड़ी। ओम जय कबरी छेरी। अरे पागल, ये क्या लेड़ी लेड़ी है बे? ये कोई शादी करे का मंत्र है बे? ओ का है ना साहब? अरे अच्छा से मंत्र पढ़ो। मैं दू ठन शादी लेड़ी लेड़ी में निपटाए रहे हूँ। चलो अपन अपन पोजीशन में, दूसरा वाले, चलो। मुबारक हो तुमको। हरामखोर, उसी को बार बार बोलता है। उच वाले का सर, सुसी मुसी सिक साक बद्दा। बे, अच्छा से पढ़ो। कर्पूरी गौरम करुणावतार संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम भुजगेंद्र वंदे भवम भवानी सहितम, भवम भवानी सहितम नमामि। गले में हाथ डाल सर। नमो सियाय, नमो सहाय। खुशी रहो, जीवन भर बर्बाद रहो। नहीं, खुशी रहो। ये दे रे लइका हो, अब तुहर मन के बर बिहाव होगे, अब बने खाहू कमाहू, अब मोला झट ले या मत बलाहू। एक दो झन तुहर मन के नोनी बाबू आही तब अउ पूजा में बलाहू। बोले सरस्वती मैया की जय। बोले आदिशक्ति माँ दुर्गा मैया की जय। बोले छुरिया देवी की। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।